नमो भगवते वासुदेवाय। नवमस्कन्ध पंचदशाध्याय। ऐलर वंशे गाधी जन्म तांको दौहित्र परशुराम। कार्तवीर्यकु कले बध पंचदशाध्याय संवाद। श्रीशुक उवाच एबे हो शुण नरनाथ सोमर वंशानुचरित। उर्वशी गर्भे विष्णु तेजे जन्मिले पुरुर बाबीर्जे। सुंदर पणे नाही सम शुण से षडपुत्र नाम। आयु श्रुतायु पुणिरय सत्यायु विजय जे जय। श्रुतायु श्रुत वसुमान एक नामरय नंदन। श्रुतंजय सत्यायु सुत जयर तनय अमित। विजय तनय जे भीम भीमर पुत्र जे कांचन। तासुत होत्रु जन्नु होए गंडू से गंगा तोड़ी पिए। जन्नुर सुत पुरु नाम बलाक ताहांक नंदन। अजक बलाकर सुत कुशता ठारु हेला जात। बलाक सुत कुश होई से चारि पुत्र को जन्माई। पुत्र को शंभुजे प्रथम तनय द्वितीय संतान। तृतीय वसु नामे ख्यात कुशना भट्टे चतुर्थ। कुशाम्बु सुत गाधी नाम अति सुंदर गुण धाम। ताहार कन्या सत्यवती ता कथा शुण हो नृपति। रचिक नामे ब्रह्म ऋषि कन्या गिले ताकु आसी। देखिण वृद्धता शरीर से गाधी न बरिला बर। बोले रुचिक मुख चाही कन्या लभिबु जेबे तुही। होइबु मोर कन्या बर तू एबे मोर बोल कर। सहस्र मते दिया चंद्रर प्राय जार देह। कर्ण होइब श्याम वर्ण तेबे मु देवी कन्या दान। एमंत राजन बचने रुचिक वरुण भुवने। मिलिब ऋण को मागिले वरुण सहस्र अश्व देले। से अश्व आणी मुनि देले सत्यवती की विवाहेले। रुचिक पत्नी ऋतु काले विचार करी मुनि मेले। पुत्र कामना करिबेनी कामना कले चरु घेनी। यज्ञ आरंभे पुत्र अर्थे चरु संचिला वेद मंत्रे। सासु भारिजा अर्थे बेनी चरु साधिला महामुनि। से चरु देई पत्नी हस्ते रचिक गले स्नान अर्थे। जे चरु करिला महात्मा शुण से चरुर महिमा। एक क्षत्रिय
ସେ ଚରୁ ବିପରୀତ ଦେଖ ସତ୍ୟବତୀର ମୁଖ ଚାହିଁ ମାତା ବୋଲଇ ଭାବ ବହି ତୋ ଚରୁ ମୋର ହସ୍ତେ ଦିଅ ମୋଠାରେ ଯେବେ ଅଛି ସ୍ନେହ ଏମନ୍ତ ମାତା ମୁଖୁ ଶୁଣି ତକ୍ଷଣେ ରାଜାର ଦୁଲଣୀ ଆପଣା ଚରୁ ମାତା ହସ୍ତେ ଦେଲା ସେ ମାତା ପ୍ରିୟ ଅର୍ଥେ ଚରୁ ଭୁଞ୍ଜିଲେ ବେନି ନାରୀ ଏବେ ହୋ ଶୁଣ ଦଣ୍ଡଧାରୀ ରୁଚିକ ସ୍ନାନ ସାରି ଜଳେ ଗୃହେ ମିଳିଲେ ରାତ୍ର କାଳେ ମିଳିଲା ସତ୍ୟବତୀ ସଙ୍ଗେ ପ୍ରଚଣ୍ଡ ତେଜ ତାର ଅଙ୍ଗେ ନିକଟେ ବସି ନ ପାରଇ ବୋଲଇ ପତ୍ନୀ ମୁଖ ଚାହିଁ ତୁ ଘୋର କର୍ମ କିମ୍ପା କଲୁ ତୋ ଚରୁ ମାତା ହସ୍ତେ ଦେଲୁ ପ୍ରଚଣ୍ଡ ହୋଇବ ତୋ ସୁତ ତାତେ ଯେ କମ୍ପିବ ଜଗତ ଭ୍ରାତା ହୋଇବ ବ୍ରହ୍ମ ମୁନି ସନ୍ତୋଷ ସମଦମ ଘେନି ତା ଶୁଣି ସତ୍ୟବତୀ ଭୋଳେ ପଡ଼ିଲା ସ୍ୱାମୀ ପାଦ ତଳେ କହେ କପୋଳେ ଦେଇ ହସ୍ତ ପ୍ରଚଣ୍ଡ ନହୁ ମୋର ସୁତ ରୁଚିକ ପତ୍ନୀର ବଚନେ ଭବିଷ୍ୟ ସୁମରିଲେ ମନେ ବୋଇଲେ ସୁତ ତୋ ସୁତର ହେଉ କ୍ଷତ୍ରିୟ ମହାଘୋର ଏମନ୍ତ ରୁଚିକ ବଚନେ ପୁତ୍ର ଜନ୍ମିଲା ବିପ୍ରବର୍ଣ୍ଣେ ତାହାର ଯମଦଗ୍ନି ନାମ ତେଜେ ବିରାଜେ ଅଗ୍ନିଶମ ପୁତ୍ର ପ୍ରସବୀ ସତ୍ୟବତୀ ଭଜିଲା ନଦୀଙ୍କର ଗତି ସେ ନଦୀ ରୂପେ ବହିଗଲା କୌଶିକୀ ନାମ ପୁଣ୍ୟ ଜଳା ରେଣୁକା ରେଣୁର ଦୁହିତା ପୁଣ୍ୟ ପବିତ୍ର ଶୁଦ୍ଧ ଚିତା ଅତି ସୁନ୍ଦରୀ ସୁକୁମାରୀ ସେ କନ୍ୟା ଯମଦଗ୍ନି ବରୀ ତା ଗର୍ଭେ ଯମଦଗ୍ନି ବୀର୍ଯ୍ୟେ ପୁତ୍ରେ ଜନ୍ମିଲେ ବିଷ୍ଣୁ ତେଜେ ବସୁମାନାଦି ପୁତ୍ର ତୁଲେ ପରଶୁରାମ ଉପୁଜିଲେ ସେ ବାସୁଦେବ ଅଂଶେ ଏକ ହୈହୟ ରାଜା କୁଳାନ୍ତକ ପରଶୁ ଦକ୍ଷ କରେ ଧରି କୋପେ ବୁଲଇ ବସୁନ୍ଧରୀ ଯେ ଦୁଷ୍ଟ କ୍ଷତ୍ରିୟ ରାଜନ ବ୍ରାହ୍ମଣେ ନ କରନ୍ତି ମାନ୍ୟ କ୍ଷତ୍ରିୟ ଗର୍ଭେ ମତ ଭ୍ରମେ ଆବୃତ ହୋଇ ରଜତମେ ତ୍ରିସପ୍ତବାର ସେ ଭ୍ରମିଲା ଧରଣୀ କ୍ଷତ୍ରିହୀନ କଲା ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ଉବାଚ ଭୋମୁନି କହ ମୋଗ୍ରତେ ଦୁଷ୍ଟ କ୍ଷତ୍ରିୟ ଏ ଜଗତେ କ୍ଷତ୍ରିୟ ହଇ ହୟ ବଂଶ କିବା ବିଷ୍ଣୁରେ କଲେ ଦୋଷ ଯେ ଦୋଷେ କରେ ଶସ୍ତ୍ର ଧରି ନକ୍ଷତ୍ର କଲେ ବସୁନ୍ଧରୀ ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ କହନ୍ତି ଶୁକ ମୁନିବର ଶୁଣ ହେ ଉତ୍ତରା କୁମର ନାମେ ଅର୍ଜୁନ ବୀରଂସେ ଜନ୍ମିଲା ହଇ ହୟ ବଂଶେ ଦତ୍ତ ଯେ ନାରାୟଣ ଅଂଶ ତାପାଦେ ହୋଇଲା ବିଶ୍ୱାସ ଅନେକ ଆରାଧନା କଲା ସେ ତାକୁ ତ ସେ ବର ଦେଲା
तपे सहस्र भुज धरी तेज सामर्थ्य जस सिरी अणिमादि अष्ट सिद्धि लभिला अनेक समृद्धि भ्रमयी तीनि भुवने प्रचंड जेसने पवने दिने कस्तिरी गण संगे दिग विजय कला रंगे कामिनी संगे रस भोले रमिला रे बा नदी जले बई जयंती माला गले नारीक संगे जले खेले जल स्तंभिला क्रीड़ा काले नदी बांधिला भुज बळे भुज उपरे भुज देला नदी जल को बंदी कला नदी बहिला प्रतिश्रोते बाम दक्षिणे ग्राम जेते पर्वत आदि घोर वन स्थल गभीर देवस्थान प्रलय प्राय जलपुरे कामिनी गणे क्रीड़ा करे एही समये दशानन दिग विजय करी मन माहिष्मतिपुर समीपे शिविर नेई तहि स्थापे जलरे प्लावित शिविर देखि कुपित दश शिर अर्जुन पासे से मिलिला निंदित बाके गाली देला ता शुणी सहस्र अर्जुन हेळे बांधिला दशानन मर्कट प्राय बांधि करी बंधनागारे नेई भरी अनेक दिन से रखिला अवज्ञा करी छाड़ी देला पुणी अर्जुन एक दिने मृगया अर्थे गला बने अनेक अश्व बल जुथे रविर किरणे तृषिते बुलन्ते गिरी घोर बने मिलिला जमदग्नि स्नाने राजांकु देखी मुनि जने बसाई सुवर्ण आसने पूजिले नाना उपहारे कल्पित यज्ञ धेनु क्षीरे सर्व सुवर्णमय चाही जे कामे काम धेनु तुही अद्भुत देखी नृपमणि संकोचे मने मने गुणी भृत्य कुराई आज्ञा देला ए धेनु नियरे बोइला मुनिंकी अनादर करी तक्षणे गला दंडधारी से धेनु बत्सा संगे बांधे पथे चलन्ते धेनु कांदे राजा चलिला निज ग्राम बने जे थिले परशुराम यज्ञ आहुति भंग शुणी गृहे मिलिले भृगुमणि बत्सा सहिते धेनु नेला पितांकु अनादर कला एकथा शुणी कोप भरे तीक्ष्ण परशु धरी करे कवचे आवरी शरीर कांधे कार्मुक तीक्ष्ण सर पछे धाइले कोप मने कुंजर देखी सिंह जेन्हे पछे गोड़ांती परशुराम राजा देखिला घोरतम परशु दक्ष करे धरी हरिण चर्म देहे भरी सूर्यर प्राय तेज देहे कप
କପିଳ ଜଟା ମୁଣ୍ଡେ ବହେ, ଦେଖି ପରଶୁରାମ ତେଜ, ପଛେ ଚାହିଁଲା ନୃପରାଜ। ସୈନ୍ୟଙ୍କୁ ଚାହିଁ ଆଜ୍ଞା ଦେଲା, ଅନେକ ଶସ୍ତ୍ର ପ୍ରହାରିଲା। ଅଶ୍ୱକୁଞ୍ଜର ସେନା ଯେତେ, ଶସ୍ତ୍ର ପେଶନ୍ତି ଅପ୍ରମିତେ। ଗଦା ଖଡ଼ଗ ଶକ୍ତି ରୁଷ୍ଟି, କୋପେ କରନ୍ତି ଶସ୍ତ୍ର ବୃଷ୍ଟି। ଯୁଦ୍ଧ କରନ୍ତି କୋପ ମନେ, ସମୁଦ୍ରେ ମନ୍ଦର ଯେ ଶନେ। ପରଶୁ କୋପରେ ପ୍ରହାରୀ, ଅର୍ଦ୍ଧନିମିଷେ ସୈନ୍ୟ ମାରି। ଭୁଜ କନ୍ଧର ଉର ଛିଡ଼ି, ସର୍ବେ ପଡ଼ିଲେ ଭୂମି ମାଡ଼ି। ରୁଧିର ନଦୀ ଉଚ୍ଚେ ବହେ, ମାଂସ ଶୋଣିତ ମେଦମୟେ। ମଲେକ୍ଷ 19 ସହସ୍ର ବାହୁ ରହେ ଶେଷ। ସୈନ୍ୟ ମରଣେ ବହିମନ୍ୟୁ, ଧଇଲା 500 ନାରାଚ ଯୋଚି 500, ରହିଲା ରାମର ଗ୍ରତେ। ବୃକ୍ଷରୁ ପତ୍ର ଯେତେ ଝଡ଼େ, ରାମ ଉପରେ ଶସ୍ତ୍ର ପଡ଼େ। ଦେଖି ତାହାର ବୀରଗତି, ବେଗେ ଧାଇଁଲେ ଭୃଗୁପତି। କୁଠାରେ ସହସ୍ରେକ ଭୁଜ, ହେଳେ ଛେଦିଲେ ଭୃଗୁରାଜ। ତୀକ୍ଷ୍ଣ କୁଠାରେ ମୁଣ୍ଡ ହାଣି, ଭାରା ଉଶ୍ୱାସିଲେ ଧରଣୀ। ପିତା ମରଣ ପୁତ୍ରେ ଦେଖି, ଭାଜିଲେ ସମର ଉପେକ୍ଷୀ। ରାମ ସଂଘରି ମହାମନ୍ୟୁ, ଅଗ୍ରତେ କରି ଯଜ୍ଞ ଧେନୁ। ଆନନ୍ଦ ମନେ ଯଜ୍ଞ ବାଟେ, ମିଳିଲେ ପିତାର ନିକଟେ। ପିତା ସମୀପେ ଧେନୁ ଦେଇ, ଚରଣେ ଗଡ଼ ଘାଲି ଶୋଇ। ସଙ୍ଗତେ ଘେନି ତିନି ଭ୍ରାତେ, ଯୁଦ୍ଧ କରଣ କଥା ଯେତେ। କହିଲେ ପିତାର ଗ୍ରତେ, ତା ଶୁଣି ପିତା ତୋଷ ଚିତେ। ବୋଇଲେ ରାମର ଗ୍ରତେ, ଭୋ ପୁତ୍ର ଶୁଣ ଏକ ଚିତେ। ହେ ରାମ ରାମ ମହାବାହୁ, ଶୁଣ ସୁମନେ ତୋତେ କହୁଁ। ଶୁଭ ଶୁଭ ତୁ ନ ଜାଣି, ପାପ ତୁ କଲୁ ରାଜାହାଣି। ସର୍ବଦେବତା ନୃପ ଦେହେ, ବସନ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟ ଜ୍ୟୋତି ପ୍ରାଏ। ଆମ୍ଭେ ଯେ ଜାତିରେ ବ୍ରାହ୍ମଣ, ସ୍ୱଭାବେ କ୍ଷମା ଆଚରଣ। ବ୍ରହ୍ମା ଯେ ସର୍ବଦେବ ଗୁରୁ, କ୍ଷମା ପୂରିତ ଯେହ୍ନେ ମେରୁ। ତେଣୁ ବସିଲା
सत्यलोके अशेष लक्ष्मी भुंजे के क्षमा जाहार हृदय रहे विष्णु बसंती तार देहे एणु जे नृप बध करे दूरी तू केबे न तरे एबे तू तीर्थ सेवा कर तो ठारू पाप हेब दूर चित्ते चिंतिबु नारायण अन्यथा नाही परित्राण बोलई विप्र जगन्नाथ नव में वंशानुचरित परशुरामर कहानी जे नर श्रुति पथे शुणी नरक पथे नाही भ्रांति हेळे से संसारु तरन्ति। इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संहितायां नवमस्कन्धे परशुरामचरितं नाम 15 अध्याय।